गणपती निमित्तेती। वा। आपण कधी चार भजन बोलेन चान्स मिळो छ। वा, वा, वा। तो पण आपण भजन बोलू लाग्या। हा। जसे को आपण मराठवाडा काही महाराज जसे घोळ घालगे जसे का? घालगे, घालगे। आपण कोणीतरी एक दिलकरी केला गो। केला गो, केला गो। मारा गणपतीन केला कोई जडी केरेच करत। हा। तर आप जडीच, जडीच म्हणजे आता पण मी वर शक्य नव्हतं। वा, वा। 10 मिनिट, 10 मिनिट से मागण्या परिवर्तनच करावं। वा, वा। जर भजन, भजन। आपण इंदोरी करत महाराज समजा। हा। हा, इंदोरी करत। तो पचा अब, हा, ई गणपती बेटो छ। हा। पण आंगडा ये गणपतीच विषय घेऊन आले नी। बरोबर। आधी तीच घेऊन आले। वा, वा, वा। जीस टाइमेन आपू तो सेनच मालम छ, पण आपण बरोबर चकत आकळा पेळा कारण के देवा। वा, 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 वा। आपू तो काय मालम येतो पण तो सेन मालमच हो। हा, हा। पण आपण चकत के द्यावं। वा। तोर माई जना गणपती आणि महादेव पार्वती। वा, वा। पेलो मुद्दा होती ती चली समजा हो रो। अच्छा, अच्छा, अच्छा। तो गणपती आपणे महादेव पार्वती जना, वो पार्वती जना काय आंघोळी करी ती जना महादेव येतो नी हो रो। हा। हा, गणपती। हा। जन केला को पार्वती किती की वो आंघोळी करी बेटा, कोई जरी आए। तो आए तो मत केला को भाई। हा, आए तो मत करन की किती हो ना। हा। तो ओतरा मी महादेव जाओ गो। बाळ गणेश 12 द्वारे भुगोयर होतो। हा। तो पच दोईरो काई इदो वेर बादे पच ऊ ओर मुंडी वर आणा को। वा, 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 गणपती। हा, मुंडी वर आणा को जेर बादे पच ऊ मुंडी जे छ। हा। तो ऊ महादेव वैरी, महादेव वैरी करती करती आकाशेन। भमरी ती। हा, भमती भमती जारी ती। वा, वा, वा। जन से ऊपरेर देवलोक देखरे उंदुरा। देखरे, कस काई येगो केला को असो। असो काई येगो बा, महादेव, महादेव वैरी, महादेव वैरी केतो आया केला को। वा, वा, हा। तो केला बा। हा। हा, तो ओर बादे पच, हा, भमती भमती जारी जन पच कोई देवलोक कोण जागा कोण देरे से समजते हिंडरे। अरे वा, फरती जारी। पच जाता जाता, हा, घनदाट एक जंगलेर माई। वा। चामुन, चामुन। हा। चामुन ये जंगलेर माई कृष्टी ऋषी बेसेर होत। वारे कवी। कृष्टी नामेरो ऋषी बेसेर वादेर माई। वारे। ओर मुंड्या घेऊन जारी ती मुंडी वो। हा, हा। वो मुंडीर माथे पर वो पकडा। हा। ओर कन बसार लिदो। बसार लिदो। आणि बसारेर बादे मोन असो एक वर दिनो। हा। जो बेटा केला गो, हा, तार सवाई केला गो, कुणसीच कार्यक्रमेन सिद्ध कोनी वो केला गो, पेलो केला गो, तारोच नाम रिये। हा, हा। जेर बादे मस्त तारो केला गो, सीधा का काम जाय केला गो। वारे कवी। जेर बादे मुओन जको, हा, बाजू में जको नी वो गाळ नाको। बाव। अब गाळ नाको जेर बादेर माई। हा। गाळ नाको जेर बादेर माई एक नारळेर झाड उगो। उगो, उगो। हा। हा। वो झाडेन नारळेर झाड लागे। अबे तारी तो भजने हमने कोई कोनी कळान के। हा। हा। तो देख महाराज। हा। पण म्हणजे काय हो? हा। अब एवढी, हा, अब एवढी पार्वती महादेव समोर आई। आई। जना तो पार्वती महादेव केरी। केरी। भार आयर बादेम देखेर बादेम ओरो जे छोरा आहे तो, हा, ओर पुतळान देखेन ओरो पुरो हाते जे छ, हा, उ फुटन निकळ गो। निकळ गो, निकळ गो। कुण किदो, कुण किदो तो महादेव असो करना कोत करन, पण महादेवेन के लागू। हा, हा। मार छोरान जर तू जीवतो करतो वीस, अरे बाप रे। तो जर उचू के लागू मा। हा, हा। नंतर के लागू मै मार प्राण दुचू के लागू। हा। पण आगो ई महादेव अब संकटेम पडगो, बाकी काई करा? पडगो, पडगो। हा, हा। तेर बादे निकळो एक जंगलेर माई। हा। जंगलेर माई कितो तो समजा आपण कचवन गणपती। हा। तो ऊ जो कोणी वो हातीर जे मुंडी ओराडो समजा। हा। ओराडे बादे लेन चलावर तो बस जे पार्वती छ। हा। ऊ वन तिसरे डोळाती दिटी। दिटी रे, दिटी। दिटी जेर बादेर माई, जंगलेर माई। अबे भजने आता। हा। हा। तो वो जंगलेरे माई हाती, हा, मुंडी तोडा को तो ऊ फरफर करतो हिंडरो। कररो, कररो। जना पच ई आजी पार्वती रेन केला। हा। काई महादेव केला गो, तू पापे को पाप, पापे को पाप करतो जारो छी केला गो। हा। ये असे काई पाप कररो छी केला गो। तू मारे छोरा सारू केला गो, वो भजन मार मेलो छी केला गो। हा। तू मार छोरान बचान केला गो, ओन मारन पर काई मतलब छे केला गो तारो? काई मतलब छे रे महाराज? तो जो बाबा केला गो, हा, असो काई कर केला गो, हा, तो वो आगलो भी जीवतो रेन चाय, हा, मारो छोरा भी जीवतो रेन चाय केला गो। बरोबर छे रे महाराज। जन पच आजी, हा, आजी रेन महादेव काई केता आजी खूप जेर माई आजार बाजेर माई। तारो शास्त्र मन पर समजलो महाराज। हा, हा। तो पच ओरे बाजेर माई बाबू, हा, ऊ भी निकळो बाबा जंगलेर माई आजी। निकळ गो। अब वेजार बाजेर माई, हा, अब दे, हा, क्रांचू, हा, क्रांचू पर्वते पर, हा, वो पर्वते पर जो कोणी एक मोठ नदीर माईती जो कोणी खेकडी चली आवती, खेकडी। खेकडी। खेकडी आजार बाजे वो पर्वते पर। हा, हा। अब वो पर्वते भी बेटो रो, वो जो कोणी होतो जो कोणी जणे आमेली वर पार्वत्या। आमेली, आमेली। ऊपर आमेली वो। हा, हा। तो ई दिटो, हा, ई दिटो, दिटो जून मार दिनो वर, भाई, मुंडी मार दिनो वर। वराड दिनो। हा, हा। ओर मुंडी वराडेर बादेर माई। हा। वा ओर मुंडी ओठायो। हा। और ओठान लान गणपतीन लान बसार दिनो। वा रे कवी। गणपतीर मुंडी जाणू नारळ के बेटी छू गणपतीर मुंडी। हा। उंजे नारळ छ ऊ गणपतीर मुंडी छ। वा रे। अन ओरे बादेर माई। हा। अन देखो, जेन जेन आखी छ, हा, ऊ जो कोणी सरळ चालच। वा रे। अन जेन जेन आखी छेनी जो कोणी ऊ तेढो चालच। खेकडो आज भी तेढो चालच। तेढो चालच। तो देखो रे बापू, हा, आगो जे ओरो भी काई लोई रेणो तो, हा, वो लोईरो सागर कुणसो होयो? कुणसो होयो रे? अन वो सागरेरो ऊंचो हुयो। सागर भी केतो छो महाराज। तो अब देखो, समजा अब येर माई तमार जणी रेणी, म कोनी केरो है ना? हा। ई गणपती जणी करण भी कोनी, म कोनी केरो, मनक्या सगळ्यांनी कोनी केरो। हा। अब ये फ्रेंड जवळ तम वरो गणित काढलो, आजी वाटल्या। काढे, आणि वो आंधेर भी जे काही केमेले छ, तो वंदून भी कळ जाय। कळ जाय, कळ जाय। तो येर ऊपर आपण ये दुसरे चार भजन वे जो असं, तो आपण उई भी केते असे। हा। तो आपण आप चालू भजन सुरुवात करा। वा रे वा। हा। महाराज हो। राम कृष्ण हरी रे जय बोलो राम कृष्ण हरी। ए राम कृष्ण हरी रे जय बोलो राम कृष्ण हरी। राम कृष्ण हरी रे जय बोलो राम कृष्ण हरी। राम कृष्ण हरी रे जय बोलो राम कृष्ण हरी। राम कृष्ण हरी रे जय बोलो राम कृष्ण हरी। राम कृष्ण हरी रे जय बोलो राम कृष्ण हरी। राम कृष्ण हरी रे जय बोलो राम कृष्ण हरी। वासळी वो जायो कान्हा, नदी कान जायो। वासळी वो जायो कान्हा, नदी कान जायो। ए चारी वडीती ऊतो गोरी कान जायो। वाजी वासळी नंदाना को हरी रे जय बोलो राम कृष्ण हरी। राम कृष्ण हरी रे जय बोलो राम कृष्ण हरी। राम कृष्ण हरी रे जय बोलो राम कृष्ण हरी। राम कृष्ण हरी रे जय बोलो राम कृष्ण हरी। राम कृष्ण हरी रे जय बोलो राम कृष्ण हरी। राम कृष्ण हरी रे जय बोलो राम कृष्ण हरी। टेकडी पर बेटो बेटो बंसी घोरायो। टेकडी पर बेटो बेटो बंसी घोरायो। चारी वडीती वर गुल हासरायो। ए चारी वडीती वर गुल हासरायो। वाजी वासळी घराना को हरी रे जय बोलो। राम कृष्ण हरी। राम कृष्ण हरी रे जय बोलो राम कृष्ण हरी। राम कृष्ण हरी रे जय बोलो राम कृष्ण हरी। ए राम कृष्ण हरी रे जय बोलो राम कृष्ण हरी। राम कृष्ण हरी रे जय बोलो राम कृष्ण हरी। राम कृष्ण हरी रे जय बोलो राम कृष्ण हरी। 16,108 वेगी नारी। 16,108 वेगी नारी। ओ दूर एकच वेतो ऊ गिरधारी। ते देवे मावळे देव भारी रे जय बोलो। राम कृष्ण हरी। राम कृष्ण हरी रे जय बोलो राम कृष्ण हरी। राम कृष्ण हरी रे जय बोलो राम कृष्ण हरी। ए राम कृष्ण हरी रे जय बोलो राम कृष्ण हरी। राम हा। ये सामती 20 रुपया दे मायचा सप्रेम भेट। वा, वा। धन्यवाद। हा। सचिन शंकर जाधव, हमारा बेटा, हाँ। 21 रुपया दे मायचा सप्रेम भेट। वा, वा, वा। धन्यवाद। हा। करू नमन। गणपती गजानन तोना, न गाऊ तारो भजन, करू नमन। गणपती गजानन तोना, गाऊ तारो भजन। करू नमन। गणपती गजानन तोना, न गाऊ तारो भजन, करू नमन। गणपती गजानन तोना, गाऊ तारो भजन। 14 विद्यारो तुझी गणपती। तोना गाऊ छू पामर परमेती। वरो वंदना गणपती गजानन तोना गाऊ तारो। कलारो तुझी गणपती। तोना गाऊ छू पामर परमेती। वरो वंदना गणपती गजानन तोना। गणपती गजानन तोना गाऊ तारो भजन। सतनाम जाधव, 11 रुपया, सप्रेम भेट। राजकुमार रामराव जाधव, ये सामती 10 रुपया। भगवान बाबा जाधव, ओर सामती 10 रुपया। संत।